हेलो हेलो। हाँ जीजा जी बोली ना। अरे तार दीदी कहाँ बड़ी हो? अरे वो नहात न दिया। अच्छा नहात बनी का? हाँ जी काहे बेचैन बानी? काहे फोन ना उठौले है लिखी चिट्ठी हो, काहे फोन ना उठौले है लिखी चिट्ठी हो। बोला का हाल बा तहरा दीदी के हो, बोला का हाल बा तोहरा दीदी के हो, बोला का हाल बा तोहरा दीदी के हो, बोला का हाल बा, बोला का हाल बा तोहरा दीदी के हो, बोला का हाल बा। काहे बदरुसल बड़ी हमके बताई दा, हमके बता दा साली हमके बताई दा। लेला चॉकलेट खाके उनके मनाई दा, उनके मना दा साली उनके समझाई दा। काहे बदरुसल बड़ी हमके बताई दा, लेला चॉकलेट खाके उनके मनाई दा। दिलवा रहेला हमर पूछी पूछी नु हो, दिलवा रहेला हमर पूछी पूछी नु हो। बोला का हाल बा तहरा दीदी के हो, बोला का हाल बा तहरा दीदी के हो, बोला का हाल बा तोहरा दीदी के हो, बोला का हाल बा। राइटर राजेंद्र बाबित करे अफसोस हो, करे अफसोस साली करे अफसोस हो। काहे भरत राज बतिया देखा सोची सोच हो, देखा सोची सोच साली देखा सोची सोच हो। राइटर राजेंद्र बाबित करे अफसोस हो, काहे भरत राज बतिया देखा सोची सोच हो। बिना चोखा के खाता लिट्टी नु हो, बिना चोखा के खाता लिट्टी नु हो। बोला का हाल बा तहरा दीदी के हो, बोला का हाल बा तहरा दीदी के हो, बोला का हाल बा, हाल बा। काहे फोन ना उठौले है लिखी चिट्ठी नु हो, काहे फोन ना उठौले है लिखी चिट्ठी नु हो। बोला का हाल बा तहरा दीदी के हो, बोला का हाल बा तोहरा दीदी के हो, बोला का हाल बा तोहरा दीदी के हो।